أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم إنا أنزلنا إليك الكتاب بالحق لتحكم بين الناس بما أراك الله ولا تكن للخائنين خصيما واستغفر الله إن الله كان غفورا رحيما ولا تجادل عن الذين يختانون أنفسهم إن الله لا يحب من كان خوانا أثيما يستخفون من الناس ولا يستخفون من الله وهو معهم إذ يبيتون ما لا يرضى من القول وكان الله بما يعملون محيطا ها أنتم هؤلاء جادلتم عنهم في الحياة الدنيا فمن يجادل الله عنهم يوم القيامة أم من يكون عليهم وكيلا ومن يعمل سوءا أو يظلم نفسه ثم يستغفر الله يجد الله غفورا رحيما ومن يكسب إثما فإنما يكسبه على نفسه وكان الله عليما حكيما ومن يكسب خطيئة أو إثما ثم يرم به بريئا فقد احتمل بهتانا وإثما مبينا ولولا فضل الله عليك ورحمته لهمت طائفة منهم أن يضلوك وما يضلون إلا أنفسهم وما يغرونك من شيء وأنزل الله عليك الكتاب والحكمة وعلمك ما لم تكن تعلم وكان فضل الله عليك عظيما لا خير في كثير من نجواهم إلا من أمر بصدقة أو معروف أو إصلاح بين الناس ومن يفعل ذلك ابتغاء مرضات الله فسوف نؤتيه أجرا عظيما ومن يشاقق الرسول من بعد ما تبين له الهدى ويتبع غير سبيل المؤمنين نوله ما تولى ونصله جهنم وساءت مصيرا إن الله لا يغفر أن يشرك به ويغفر ما دون ذلك لمن يشاء ومن يشرك بالله فقد افترى ومن يشرك بالله فقد ضل ضلالا بعيدا إن يدعون من دونه إلا إناثا وإن يدعون إلا شيطانا مريدا لعنه الله وقال لأتخذن من عبادك نصيبا مفروضا ولأضلنهم ولأمنينهم ولآمرنهم فليبتكن آذان الأنعام ولآمرنهم فليغيرن خلق الله
वमन यत्तखिज़ अश-शैतान वलिय्यन मिन दूनिल्लाहि फ़क़द ख़सिर ख़ुस्रानन मुबीना यइदुहुम व युमन्नीहिम वमा यइदुहुम अश-शैतानु इल्ला गुरूरा उलाइका मअवाहुम जहन्नम वला यजिदून अन्हा महीसा वल्लज़ीन आमनू वअमिलुस्सालिहाति सनुदखिलुहुम जन्नातिन तजरी मिन तहतिहल अनहार खालिदीन फीहा अबदा वअदल्लाहि हक्का वमन अस्दक़ु मिनल्लाहि क़ीला लैस बिअमानिय्यिकुम वला अमानिय्यि अहलिल किताब मन यअमल सूअन युज्ज़ बिहि वला यजिद लहू मिन दूनिल्लाहि वलिय्यन वला नसीरा वमन यअमल मिनस्सालिहाति मिन ज़करिन औ उन्सा वहुव मुअमिनुन फ़उलाइका यदखुलूनल जन्नत वला युज़लमून नक़ीरा वमन अहसनु दीनम मिम्मन अस्लम वजहहु लिल्लाहि वहुव मुहसिनुन वत्तबअ मिल्लत इब्राहीम हनीफा वत्तख़ज़ल्लाहु इब्राहीम खलीला वलिल्लाहि मा फिस्समावाति वमा फिल अर्ज़ वकानल्लाहु बिकुल्लि शैइन मुहीता वयस्तफ्तूनक फिन्निसा कुलिल्लाहु युफ्तीकुम फीहिन्न वमा युतला अलैकुम फिल किताबि फी यतामन निसा इल्लाती ला तुअतूनहुन्न मा कुतिब लहुन्न व तरगबून अन तन्किहुहुन्न वल मुस्तज़अफ़ीन मिनल विल्दान व अन तक़ूमू लिल यतामा बिल क़िस्त वमा तफ़अलू मिन खैरिन फ़इन्नल्लाह कान बिही अलीमा वइन इम्रअतुन ख़ाफ़त मिन बअलिहा नुशूज़न औ इअराज़न फ़ला जुनाहा अलैहिमा अन युस्लिहा बैनहुमा सुल्हा वस्सुल्हु खैर व उहज़िरतिल अनफुसुश्शुह वइन तुहसिनू व तत्तक़ू फ़इन्नल्लाह कान बिमा तअमलून ख़बीरा वलन तस्ततीअू अन तअदिलू बैनन निसाइ वलौ हरस्तुम फला तमीलू कुल्लल मैल फ़तज़रूहा कल मुअल्लक़ा वइन तुस्लिहू व तत्तक़ू फ़इन्नल्लाह कान गफ़ूरर रहीमा वइन यतफ़र्रक़ा युग़निल्लाहु कुल्लम मिन सअतिही व कानल्लाहु वासिअन हकीमा वलिल्लाहि मा फिस्समावाति व मा फिल अर्ज़ वलक़द वस्सैना अल्लज़ीना ऊतुल किताब मिन क़ब्लिकुम व इय्याकुम अनित्तक़ुल्लाह व इन तकफ़ुरू फ़इन्न लिल्लाहि मा फिस्समावाति व मा फिल अर्ज़ व कानल्लाहु गनिय्यन हमीदा वलिल्लाहि मा फिस्समावाति व मा फिल अर्ज़ वकफ़ा बिल्लाहि वकीला
إن يشأ يذهبكم أيها الناس ويأتي بآخرين وكان الله على ذلك قديرا من كان يريد ثواب الدنيا فعند الله ثواب الدنيا والآخرة وكان الله سميعا بصيرا